नगर पार्कर में उस्ताद ऐं शागिर्द जी ऑडियो कॉल वायरल। वज़ीर तइलीम जांच जो हुकुम ॾेई छॾियो। ॻोठ तगूसर जे मिडल स्कूल जे उस्ताद सुरेश कुमार मेंगवार जी शागिर्दनि सां कयल ऑडियो कॉल वायरल थियण बैदि मामलो तइलीम खाते जी आला इख्तियारियुनि जे ध्यान में अची वियो। ऑडियो कॉल में उस्ताद मुबैना तौरु 6हीं क्लास जे शागिर्द खे 12 वॻे अचण लाइ चई रहियो आहे, जिते वालिदेन ऐं मक़ामी माण्हुनि में शदीद ॻणती ऐं कावड़ पैदा थी आहे। वाक़े जी जांच लाइ वज़ीर तइलीम सैयद सरदार अली शाह, DEO थरपारकर नसरुल्लाह साड़ समेत लाॻापियल इख्तियारियुनि खे हुकुम ॾिनो वियो आहे। मामले जी मुकमल जांच करे जल्द रिपोर्ट पेश कई वञे। स्कूल जे प्रिंसिपल अब्दुल रहीम हालेपोटो सां राब्तो करण ते उन वज़ाहत कई त जिन ॿारनि सां ऑडियो कॉल थी आहे उन्हनि मां हिकु संदसि पुटु ऐं हिकु भाइटियो आहे, जिन सां उस्ताद स्कूल जे टाइम खां पोइ अहिड़ी नामुनासिब हरकत कई। ॿिए तरफ़ इल्ज़ाम हेठि आयल उस्ताद सां राब्तो करण जी बार बार कोशिश कई पई वञे, पर उन तरफ़ां को बि वज़ाहती जवाबु न आहे मिली सघियो। बिलावल हाउस जी मीडिया सेल इंचार्ज सरेंदर वलासई बि नोटिस वरितो आहे, मुकमल जांच जो मुतालबो कयो आहे। मक़ामी माण्हुनि जो मुतालबो आहे जेकॾहिं इल्ज़ाम साबित थिए त उस्तादनि ख़िलाफ़ सख़्त कार्रवाई कई वञे जीअं अहिड़नि वाक़िअनि खे रोके सघिजे। रिपोर्ट करे रहियो आहे डॉक्टर एम लाल वाघाणी, डिवीज़नल ब्यूरो चीफ मीरपुर ख़ास। चला इंगर न पूछे वरना इंगर जी उत जी 11:42 थिया न 12 खां अॻु में वञो जी अञा न जी कण कसम थती अरे ही कौन तो ॻाल्हि करे। ठीक है ॿुध जी पोइ ईअं करे ते मैसेज कजां मूंखे कॉल कजां मुमताज़ दुकान ते अची कर चीक नहीं जी ठीक है बाकी तू अकेले बन जा उनके चला वञा ना ठीक है। अब्दुल्ला का फोन ले लो डालन ठीक है मेरे भैया जी यार जी क्या बात करो कुछ कर अरे बैठा है वांदा बैठा है वांदा नहीं वो नहीं ना हो हाँ मूड को नहीं like come back अरे वाह no अरे वाह जी अरे इंगर कमरे अंदर जी ने चोरे अंदर सही है जी वो वञो वॾा प्लीज जी हाँ 12 ताईं वेट करियो न पोइ बस 12 फीट दे वञा ठीक है ठीक है।